नमस्कार मु प्रभात स्वागत करुच्ची रेसिपी पकेट को आज यहाँ बनवा माछ बेसर। माछ बेसर बनवाई मु पूरा प्रोसेसटा को चारि भाग कर देछि। फास्ट आमे मसला ग्राइंड केमती करबा, तापर मसलाटा कसिबा केमती, तापर आमे माछटा भाजिबार अछि आ तापर लास्ट होछि छुंकटा। आसंतु स्टार्ट करिबा। आमे मसला बाटिबारो आरंभ करिबा। गोटे कप पानी रे 3 टेबल स्पून सोरिष पकेबा, गोटे टेबल स्पून जीरा आ 2 टेबल स्पून पोस्त पकेबा। याकू गोले की आधा घंटा भिजिबा को छाड़ी दबा। या परे याकू ग्राइंडर रे बसेबा। एथिरे 4टा बड़ पाखुड़ा रसुण मीडियम साइज रे काटिकी पकेबा, 3टा कंचा लंका पकेबा, 2टा पियाज को मीडियम साइज रे काटिकी पकेबा। एबे याकू 3-4 मिनिट ग्राइंड कर दबा। देखंतु पेस्टटा एई भलिया हे जिवो। एबे आमे मसला कसिबा। गोटे कड़ाई को गरम करी सेथिरे 2 टेबल स्पून सोरिष तेल पकेबा। तेल गरम हेले सेथिरे 2टा टमाटो छोट छोट काटी के पके दबा। याकू गोळेई की 1 मिनिट भाजिबा। एबे एथिरे 1 टीस्पून हळदी आ 1 टीस्पून लूण पके की गोळे दबा। याकू 4 मिनिट भाजिबा। मझरे मझरे गोळे दोथुबा। या परे एथिरे आमे ग्राइंड करथिया मसला को पकेबा आ भलो की गोळेबा। सबु मिनिट थरे गोळे दबा। एमती कले मसला तळे लागिबनी। पंद्रह मिनिट कसिला परे एथिरे 4टा आंबुल पके की गोळे दबा आ पुणी 10 मिनिट कसिबा। एबे कड़ाई रे आधा कप पानी पके की गोळे दबा। कड़ाई को एबे घोड़े दबा। 3 मिनिट परे घोड़ना काढ़ी दबा आ टिके पानी पके की गोळे दबा। टिके पानी पकेले मसलाटा फुटी की बाहर को छिटकीबनी। कड़ाई को घोड़े की एमिति आ 5 मिनिट कसिबा। एबे एथरे 1 टीस्पून कश्मीरी लंका गुंड पके की गोळे दबा। देखंतु मसलाटा केमती बहलिया हो जाइछि। आ 3 मिनिट घोड़े की गरम करिबा। एबे कड़ाई रो फ्लेम टा को बंद कर दबा। एबे आमे माछ को भाजी दबा। या पय आमे माछ रे आधा टीस्पून हळदी और आधा टीस्पून लूण पके की भलो की गोळे दबा। गोटे तावा गरम करी की सेथिरे 1 टेबल स्पून तेल पकेबा। तेल गरम हेले सेथिरे माछ खंडगुड़ा पके की 2 ରୁ 3 मिनिट भाजीबा। या परे माछ को ओल्टे की आउ 3 मिनिट भाजीबा। एमती करी माछ खंड गुड़ा को आउ 6 मिनिट भाजीबा। एबे आमे छुंक पाई रेडी करिबा। गोटे छोटो पैन गरम करिबा। सेथिरे 2 टेबल स्पून सोरिष तेल पकेबा। तेल गरम हैला परे सेथिरे 1 टीस्पून सोरिष पकेबा, 1 टीस्पून जीरा पकेबा, 2टा कंचा लंका और 2टा सुखिला लंका पकेबा, 4टा रसुण पाखुड़ा को छोट छोट करी काटिकी पकेबा, 10टा भेसुंग पत्र पकेबा आ 30 सेकेंड पई भाजी दबा। एबे एथिरे आधा रु कम टीस्पून हेंगु पके की गोळे दबा। भाजी हैला परे माछ को कड़ाई रो मसला रे पके की भलो की गोळे दबा। एही छुंकटा को एबे कड़ाई रो माछ बेसर रे पके की भलो की गोळे दबा। या परे कड़ाई को घोड़े दबा आ 5 मिनिट फुटेबा। माछ बेसर रेडी हे गला। आपण भाबुथिबे कि बेसर कसिया पे 30 मिनिट बेसी लागी जाए। हां, सेटा सत्य कथा कि बेसरटा कसिया को टाइम लागे, किंतु सेइथरु ही तार टेस्ट आसे। जत्ते बेसी कसिबे सेते भलो टेस्ट आसीबो। आपण आ गोटे जिंस नोटिस करथिबे, कसिला बेले आमे मझे मझे टिके टिके पानी पकाउछु। एमती कले मसलाटा छिटकी की बाहर को पड़िबनी। तेबे डेरी न करिकी जल्दी जल्दी माछ बेसर बनांतु और यार मजा नियंतु। आशा करूची आपन ए वीडियोटा भल लागिला। जिबा आगुरु लाइक कमेंट और सब्सक्राइब करिया भूलिबेनी। पुणी देखा हबो। धन्यवाद। नमस्कार।